सुत रहा तखने बच्चा छाती फाट के सातों बच्चा मर सातों बच्चा मर गए। इहो पबनैतिन अपन खाका एक खरिया तो सुत रहा आ बच्चा तो मर गए। रात भेले जे उठल तो पोरो के साग ओकरा जहाँ जहाँ रहे बच्चा सुतल सब लतर गए। जब सातों बच्चा जे पोरो के साग लतर गए तो कहलक कि बाप रे उठल ना जब पबनैतिन से एदाई माई सब उठू तो ये से हमार बच्चा तो है ना करे, हमार बच्चा तो है ना करे, मार पोरो मत गेला हमारा घर में। तो टोला पड़ोसा के लोग तो लोग ढाकिए चलिए अबै छे, चल अबै छे। बस कहलक कि बाप रे बाप से घर में केते हे कहाँ खेली ना अपना बाल बच्चा के, ना हम ना खेले अपना बाल बच्चा के, आई कौन कौन चोरा दही वो उठल करे तो न खी अहाँ खैली तो हम खैली। कहलक कि देखू अहाँ जे गलत कैलिए, जे सब अहाँ जखने पूजा कैलिए खा ले लिया तखने बाल बच्चा के अपना जगा के कन को मुंह में ना खाए तो मुंह में जुठा के आ बाल बच्चा के बैठा के औंठन करा दी। आ बाल बच्चा के लोग पूछे छे जे बाबू खैली अंजल कैली औंठन कैली, तो बच्चा बोल दे जे हम खैली औंठन कैली। बच्चा के खिया दे तनी एना करा दी, कहू अपना बच्चा के खिया दो एना के ओलरा दो तो ओकरे औंठन कहे छे। तो ई न खियालक न जगलक, सातो बच्चा गेले मर गेल। अभी चिचिया फटिया दुनिया के लोग पबनी कलक, एक पबनी गेले भंग हो। तो अही लेल कहल के लोग जे कोनो पबनैतिन हो तो अपना बाल बच्चा के अवश्य खियाबे, न खाए तो न खाए, बाल बच्चा के जगा कर और जरूर थोड़ा मुंह जुठवा कर उठन करा कर तब खाए पबनैतिन। आ पोरो के साग के तो जलन के पोरो के साग भी अमर है, तो ओकर बच्चा के अमर तो पबनैतिन सब कहल के आब अहाँ के दूसरा साल से तो बच्चा तो सातो मरिए गेल आ वो ओकरा पबनी तो भंग भ गेलै। तो सब जे पबनैतिन कहलक तो कहलकै पोरो के साग के से अपन अकुरी ध के भूजलू, चाहे पोरो के साग बना के कनका कनका पारन के दिन कनका कनका खा। एक गोरा करे तो 7 गोरा के, जेकरा ना हो ना तो एक गोरा करे तो 4 गोरा के इतना इतना दो दे बांट के खा ली। किया घर में सबके ना होते देखिए तो कनी कनी दो दी। ननुओं के साग करे कनी कनी केकरो लोग बांट के दे, बांट के लोग खाए छे ना तभी फल हो। बांट के खाए के चाहिए कथी अकुरी और मरुआ रोटी और नोनी के साग, ये सब बांट चुट के खाए के चाहिए। तो यहाँ ना कभी न भूल के जितिया पबनी बड़ भारी, धिया पुता के ठोक सुतालन अपने खालन भर